चक्कर काटता रो भावना नीचे बा जाना लगता हो फाड़ने के लिए 67 दबाए पिछुआरी आवे खातिर 68 100 नंबर दबा दे तो मिलल भूल जाएगा अरे सुनो ना तोरा के आगे तबे खातिर 0 आ हीटर धरे खातिर तीनों दबा दे अरे थ्री पुलक के बात होता पत्नी वाला फील लेबे खातिर 11 दबावा तहरा के गरियावे खातिर 12 अरे ना एकर बटन नहीं के बनल डायरेक्ट कोरा में कूदे खातिर 94 चरसहाड़ी में अब भाई से तरह के हुकवाए खातिर एम्बुलेंस वाला के गाड़ी में अरे